72 साल हुकूमत मौलवी कई या बर्तानिया जे यूनिवर्सिटी में जेके फारिग थिया उन्हनि मां तव्हां खां पुछां थो ज़रदारी कहिड़े मदरसे जो फारिग? नवाज शरीफ, शहबाज शरीफ, लियाकत अली साहब, मोहम्मद अली जना, जनरल अयूब, सिकंदर मिर्जा, यहया भुट्टो साहब, बेनजीर साहब, ये कहिड़े मदरसे जा फारिग? ये तो बर्तानिया जी ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटी जा फारिग थियल आहिनि। चीफ ऑफ आर्मी, चीफ जस्टिस, सदर, वजीर आजम सब यूनिवर्सिटी जा फारिग। थुक लानत कयो तो उन्हनि ते कयो, मौलवी जी गिला छो था? सही तो चवां या गलत? मुल्क के लुटियो उन्हनि या मौलवी लुटियो? उलमा जी गिला न कयो, उलमा के गाड़ी न ॾियो। नबी से फरमा आखिरी ज़मानो अहिड़ो ईंदो जो आम माण्हू मुझे उम्मत जे अहले हक उलमा के ॻाल्हाईंदा, ॻाल्हाईंदा, गिला कंदा। फरमायो पोइ 3000 उन्हनि जे मथां मुसलत थींदा। पहिरियों यरफउल बरकत मिनल कसब, मुझे नबी फरमायो जेके अहले हक उलमा के ॻाल्हाईंदा, गारियूं ॾींदा, कमाई में बरकत हली वेंदनि, माशी तंगी थी वेंदनि। वरी करोड़पति हूंदो पोइ बि परेशान हो। उलमा के ॻाल्हाईंदो ई क़ुरान मुझे साम्हूं पियो आहे, ज़िंदगी ज़हर। उलमा के एतिरो ॻाल्हायो जेतिरो सुभाणे क़ब्र में बर्दाश्त करे। असां मौलवी जी 16 महीना सिर्फ हुकूमत पीडीएम सो नाले जो मौलाना सदर होगा मेंबर तो घणा होने 16 महीने में तव्हां ॾिठो मुफ्ती असद महमूद मौलाना फजल रहमान जे पुट 16,000 नौकरी ॾिनी। 16,000 नौकरी ॾिनी सिर्फ पोस्ट वारे खाते में मुफ्त में, रुपयो बि न वरितो। तव्हांजो खुर्शीद शाह मजहबी उमूर जो वज़ीर हो, अल्लाह उन जी क़ब्र ते करोड़ा रहमत बख़्शे। जेरो या मरी वियो जीअं जो वज़ारत दा लथो त यको जेल में, हाणे वीचारो अलाए कीअं आज़ाद थियो। हू वज़ीर मजहबी उमूर जो पीटीआई में नूरुद्दीन नूरुल हक छा नालो कादरी गादी नशीन ॾाढ़ी पटको लखन अरबन रुपयनि जी उन करप्शन कई आहे, रुगो हाजिन खे लुटियो अथई। असांजो मज़हबी उमूर जो वज़ीर मुफ्ती अब्दुल शकूर हो वीचारो, अल्लाह उन जी क़ब्र ते करोड़ा रहमत मोकिले। तव्हां ॾिठो शहीद थियो त उनजो घर बि कचो, कच्चा कोठा, मोटरसाइकिल। हाणे ही तलह महमूद मज़हबी उमूर जो वज़ीर हुयो, न मौलवी आहे न हाफ़िज़ आहे न कारी आहे, बस बड़े दीनदार आहे, उलमा सां जमीयत सां तालुक अथसि। ॿुधायो हिकिड़ो रुपयो बि करप्शन कई आहे। सभिनी हाजिन खां पुछा करे ॾिसो हाजी हिते वापसि मोटिया, पोइ बि लख रुपया पंहिंजे तरफ़ हुनखे वापसि। ये पानामा अलाए विकी कड़ा केस खोलियो, यहूदन ईसाइन खोलिया, उन्हनि बि मञो त पाकिस्तान जो सभु मज़हबी तंज़ीमूं हुजनि, सियासी पार्टियूं हुजनि, सभु करप्शन में दहशतगर्दी में मुलवस आहिनि। वाहिद जमात है जमीयत उलमा इस्लाम, जंहिंजो कारकुन जंहिंजो लीडर करप्शन को दहशतगर्दी को पाक आहे। बेगा हू यहूदी बि मञनि था त जमीयत उलमा इस्लाम जा आलम कारकुन दहशतगर्दी को करप्शन को पाक आहिनि। तव्हांखे हया नथो अचे जो अगरि बुज़ुर्ग खे था ॻाल्हायो, वो छाजी जमायत, वो देवबंदी छो था सॾायो, वो तबलीग जमायत छो था सॾायो? ऐं इहो कादियानियुनि जो नारो, तव्हांखे ख़बर आहे कादियानियुनि जो नारो इहो त असां उलमा जो एतिराम कंदा आहियूं, उलमा जी जुती असांजे मथे ते, उलमा असांजा अॻवान, पर सियासी आलमनि खे न मञींदा आहियूं। इहो कादियानियुनि जो नारो अथव। जेको तव्हांखे चए नी त उलमा असांजे मथे जो ताज, उलमा जी जुती असांजे मथे ते, असां उलमा जो एतिराम कंदा आहियूं, पर सियासी आलमनि खे न मञींदा आहियूं। सम्झो त हिन जी तार कादियानी सां मिलियल, यकीन कयो त हिन जी तार। ऐं इहो वॾे में वॾो नारो पीटीआई जे कारकुन नारे तकबीर, शान मुस्तफा, अज़मत मुस्तफा, खत्म नबूवत, ताजदार मदीना। असांजे उलमा 4 ॼणा आहिनि सेनेट में या 3 ॼणा। नामूज़ साहब आल बे जो बिल पास करायो,
साईं मौलाना फैज़ मोहम्मद साहब सेनेटर बलोचिस्तान जा, मां उन सां मिलियुसि। मां चयोमांसि साईं नामो से साहब आल बे जो बिल कीअं पास थियो? चई मौलाना ख़ासि अल्लाह जी मदद थी। असां 3 ॼणा हुआसीं असेंबली में, होॾो 100 खां वधीक ॿिया बेदीना सेनेट जा मेंबर। चई मां 5 मिंट तकरीर कयमि। यौमइज़िन तुहद्दिसु अख़बारहा, क़यामत जो ॾींहुं थींदो इहा ज़मीन गवाही ॾींदी, कुर्सियूं ही ऐवान असेंबली हाल गवाही ॾींदा। मां अल्लाह तव्हांखे ताक़त ॾिनी, कुवत ॾिनमि। फौजी जेकॾहिं फौजीअ खे केरु ॻाल्हाए पियो, उनजी बेअदबी केरु गुस्ताखी पियो करे त उनजी सज़ा में तव्हां वाधारो कयो। पर नबी जे साहबा, नबी जे अहल बैत, फातिमा जी औलाद, अली जी औलाद जी केरु बेअदबी पियो करे ऐं उनजी सज़ा में तव्हां वाधारो न कयो, पोइ क़यामत जे ॾींहुं छा जवाबु ॾेई सघंदव? माना फौजीअ खे केरु ॻाल्हाए, उनजी गुस्ताखी करे जंगल जी कंगल जी, उनजी सज़ा में वाधारो। 6 महीना त उनखे 3 साल सज़ा। सज़ा त अॻे बि हुई, जेको साहबा खे ॻाल्हाईंदो आल बैत खे 6 महीना, पर हाणे उन में सिर्फ़ु वाधारो थियो आहे, त घटि में घटि 10 साल। साईं फैज़ साहब फरमायो, मां 5 मिंट तकरीर कयमि। जेके बि असेंबली में वेठा सेनेटर सभिनी मुतफ़िक़ तौर ते दस्तखत कई त जेको नबी जे साहबा आल बैत जी बेअदबी करे, गुस्ताखी करे, उनखे घटि में घटि 10 साल सज़ा मिले। हिकिड़ी निभागी हुई आहे शेरी रामा, शेरी आहे ॿिलीअ जहिड़ियूं अखियूं आहिनि। ॿियो लाड़काणे जो निभागो सेनेटर हो अबड़ो, उन्हनि दस्तखत न कई। बाक़ी सभिनी दस्तखत कई त जेको साहबा आल बैत जी बेअदबी करे उनखे घटि में घटि 10 साल सज़ा। ॿुधायो उलमा जो कमु कयो या न? आलम न हुजनि त इहे थिए हा। असांजे मुल्क पाकिस्तान जी बदनसीबी आहे जो मौलवियुनि जी गिला, पर हिते बि सभु अल्लाह वारनि जी गिला। साईं शाहपुर चाकर वारनि जी माण्हू गिला पिया कनि, साईं ॿेर वारनि जी माण्हू गिला पिया कनि, साईं अमरोट वारनि बुज़ुर्ग जी माण्हू गिला पिया कनि, पर हिते बि मज़ो न आहे। इमाम अबू हनीफे जी गिला, इमाम मालिक जी गिला, इमाम शाफ़ी जी गिला, पर हिते बि मज़ो न आहे। सहाबा जी गिला। अॻे त तव्हांखे शिया चवंदा नी असां सहाबा खे मञींदा आहियूं, हाणे पोइ छो उन्हनि खे पेट में वकड़ पिया त इहो बिल छो पास थियो? बाबा असां अहल बैत खे मञूं था न, इन में त 2 ॻाल्हियूं आहिनि। सहाबा अहल बैत जी जेको बेअदबी करे, गुस्ताखी करे, उनखे 10 साल सज़ा मिले। असांखे त ख़ुशी थी आहे, हुननि खे रंज थियो आहे, मालूम थियो त हू नबी जे सहाबा जा दुश्मन आहिनि। उलमा जो कमु कयो, मदरसा महफूज़ आहिनि, दीन जा कम, वाइज़ ही जलसा। अॼु अज़म कयो त इंशाअल्लाह असां उलमा जा हथ मज़बूत कंदासीं। इंशाअल्लाह ऐवान में, असेंबली हाल में असां आलिमनि खे पहुचाईंदासीं। तव्हांखे ख़बर आहे असेंबली में उते कानून पास थींदा, जेकर उते कानून पास थी वञे त 11 ॾाड़ी जो जलसो न थिए, पोइ तव्हां छा कंदा? कानून पास थी वञे त मदरसा बंदि थी वञनि, कुर्सियुनि वारी तालीम हुजे, तॾहिं वारी तालीम न हुजे, पोइ तव्हां छा कंदा? अल्हम्दुलिल्लाह इहे असांजा 3 आलिम आहिनि, 4 आलिम आहिनि, पर इहे बि 100 ते ग़ालिब आहिनि। पर 100 आलिम जेकर असां उते पहुचायूं त ॿुधायो मुल्क में क़ुरान जो कानून ईंदो या न ईंदो? ख़ुदा जो वास्तो अथव, इहे कादियानी वारा लफ़्ज़ न चवंदा कयो। ये कादियानी चवंदा आहिनि त उलमा असांजे मथे जो ताज, उलमा जी जुती जी मिट्टी असांजे अखियुनि जो सुरमो, पर सियासी आलमनि खे न मञींदासीं। इहो कादियानी जो कोड वर्ड अथव, कादियानी जा जुमला अथव। मता इहे लफ़्ज़ चओ पंहिंजो ईमान विञायो। अॼु अज़म कयो त सभु आलम जेके आहिनि असांजे अखियुनि जो नूर, ख़ुसूसन सभ खां वॾे में वॾो कमु त इहे सियासी आलम था। मौलाना फज़ल रहमान खे त सभिनी जो अजर मिलंदो। तबलीग जमात इहा आज़ादी सां दीन जो कमु पई करे, इहा सियासी आलम। तव्हांखे ख़बर आहे कोरोना में जिथे बि असांजे तबलीग जमात खे तकलीफ़ पहुती, उनखे बंदि कयो त उन्हनि खे छॾायो, जमियत वारनि छॾायो उन्हनि खे, या हू पाण उन्हनि खे छॾे। मौलाना फज़ल रहमान उतो हुकुम कयो त जिथे बि असांजे तबलीग जमात वारा फाथल आहिनि उन्हनि खे आज़ादु करायो, असांजा जमात जा साथी थी वञे पोता। हाणे हिकु तबलीग जो ईअं चए त आलम मुंहिंजे जी जुती मुंहिंजे मथे जो ताज, आलमनि जे जुती खे मिटी लॻे, मां अखियुनि जो सुरमो बनाया,
पर सियासी आलम मूंखे न खपन इन कादियानी जो साथ दिनो या न ॾिनो। खुदा जो वास्तो तो ये कादियानी वारा लफ्ज़ न चवंदा के लफ्ज़ अचो त मुसलमाननि वारा लफ्ज़ अचो त जेके बि आलिम आहिनि असांजा सियासी आलिम हुजनि जेके पढ़ाइनि था जेके वाइज़ था कनि सभु असांजे मथे जो ताज आहिनि जेके दीन जो कमु कंदा सभु असांजे मथे जो ताज आहिनि।